बाबूंकर पछ कथा तो किसी भी मन पड़ुनी तमें किसी बाट देखा दिया प्रभु जहाँफल बाबूंकर पछ कथा खूब शीघ्र मन पड़ नाई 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 बाबू बोधी आम घरे रही रही अणनिश्वास हो जाती मुझे फूल बगीचा टी बुले आनी हुए तो बाबूंकर मन टी हालुका लगिपे हेले मु एकुटिया झील केमी करी मत तो मो सांग मान साहाय्य निहाती दरकार आलो ए सांग माने तमें मान देखी पार चलो ए बाबूंकर ना पछ कथा किसी भी मन पड़ुनी ए संगाती चलो ना आमे माने समस्ते मिसी ए बाबू के फूल बगीचा टी बुले आनिबा जीवालो सांग ठीक अछि बा बाबूंकर तो पछ कथा किसी भी मन पड़ुनी हेले सांग ए बाबू देखा सत जमी राजकुमार बोली देखा जाउचंती हेलो ए सांग देख सखी गगने की बारुणा सुंदर दिशाई तांक बदना देख सखी गगने की बारुणा सुंदर दिशाई तांक बदना शोभावना देख सखी गगने की बारुणा सुंदर दिशाई तांक बदना देख सखी गगने की बारुणा सुंदर दिशाई तांक बदना चेता सीना फेरी आसी हेले ना पूर्व कथा किसी भी मन पड़ुनी ए सांग चेता फेरी आसी मने मने भावुची मुका परिकिया कथा न कहूअछि चेता फेरी आसी मने मने भावुची मुका परिकिया कथा न कहू उठ रसिका हे कथा मन ऋतुम छाड़ से चिंता छाड़ से चिंता अभिमान देख सखी गगने की बारुणा
ସୁନ୍ଦର ଦିଶଇ ତାଙ୍କ ବଦନ ସଖୀ ଗଗନେ କି ବାରୁଣ ସୁନ୍ଦର ଦିଶଇ ତାଙ୍କ ବଦନ ସାଙ୍ଗ ଦେଖ ନା ଏଇ ବାବୁ ବୋଧେ ଧୀରେ ଧୀରେ ଭଲ ହେବାରେ ଲାଗିଲେ ସାଙ୍ଗ। ହ୍ୟାଲୋ ଏ ସଙ୍ଗାତ ମାନେ ହ୍ୟାଲୋ ପା ଏବେ ମୁଁ ତାଙ୍କ ପରିଚୟ ମାଗିବି କିଲୋ? ହ୍ୟାଲୋ ମାଗିବି। ହ୍ୟାଲୋ ପା ଏ ବାବୁ ଆଇ ଶୁଣିଛ ନା? ଆଇ ଶୁଣ ଦେଖ ତମେ ତ ଏବେ ଟିକେ ଟିକେ ଭଲ ହେଇଗଲଣି। ତମେ କହିପାରିବ କି ତମ ପରିଚୟ? ମତେ ମତେ କିଛି ମନେ ପଡୁନି। ଆରେ ମୁଁ କୋଉଠି ଅଛି ଆଉ ଏଠାକୁ କେମିତି ଆସିଲି? ବାବୁ ସତରେ କି ତମର କିଛି ବି ମନେ ପଡୁନି? ମତେ କିଛି ମନେ ପଡୁନି। ଦେଖ ତମେ ମନେ ପକେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର, ଦେଖିବ ତମର ପଛ କଥା ନିଶ୍ଚୟ ମନେ ପଡ଼ିଯିବ। ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ଦେଖ ନା ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଏ ବାବୁଙ୍କର ପଛ କଥା ମନେ ପଡ଼ିଯାଇଛି ବୋଲି, ହେଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କ ପଛ କଥା ବି କିଛି ବି ମନେ ପଡ଼ିନି। ସତେ କିଲୋ ହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ରେ ସାଙ୍ଗ? ଏ ଅପା ଆମେ କିଛି କହିବୁ କିଲୋ? କହ ନା। ଏ ଅପା ତୁମେ କହୁଥିଲ ନା ସେ ବାବୁକୁ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି। ଏ ସଙ୍ଗାତେ ମୁଁ ତାଙ୍କର ସେବା ଯତ୍ନ କରି କରି କେତେବେଳେ ଯେ ମୁଁ ହୃଦୟ ଦେଇଦେଲି ମୁଁ ତ କିଛି ବି ଜାଣିପାରିଲି ସାଙ୍ଗ। ସତେ କିଲୋ? ହଁ ଏ ଅପା ତୁମ ମନ କଥା ଖୋଲିକି କହିଦିଅଲୋ। ଏ ସଙ୍ଗାତେ ମୁଁ ଯଦି ମୋ ମନ କଥା ଖୋଲିକି କହିଦେବି ଏ ବାବୁଙ୍କର କିଛି ପ୍ରତିକ୍ରିୟା ହେବେ ବୋଲି କହୁଛ ନା? ହାଲୋ ଠିକ ଅଛି ଲେ ସାଙ୍ଗ, ତାହେଲେ ମୁଁ କହିଦେଉଛି। ହାଲୋ ଅପା। ଏ ବାବୁ ବାବୁ ଆସ ହୋ ବୀରା ହୋଇର ମେଲା ଖେଳିବା ପ୍ରେମ ଖେଲା ଭଲ ପାଉଛି କର ନା ପର ଆସରା ଜତେ ଖରା ମୁଁ ତୁମରା ହେବି ଗୋ ପୂଜାରୀ ତୁମେ ଦେବତା ମୋରା ମୁଁ ତୁମରା ହେବି ଗୋ ପୂଜାରୀ ତୁମେ ଦେବତା ମୋରା। बाबू अरे ମୁଁ ତମକୁ ସତ କହୁଛି, ମୁଁ ତମକୁ ନା ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ହିଁ ଭଲ ପାଇଛି ବାବୁ। ସେବା କରି ତମର ପାଇଅଛି ମୁଁ ଭଲ, ଭଲ ପାଇବାର କି ଥାଏ ମୂଲ ମୂଲ। ସେବା କରି ତମର ପାଇଅଛି ମୁଁ ଭଲ, ଭଲ ପାଇବାର କି ଥାଏ ମୂଲ ମୂଲ। লিখে বিজয় গোপাল ମୁଁ ତୁମର ହେବି ଗୋ ପୂଜାରୀ ତୁମେ ଦେବତା ମୋରା। ଭଲ ପାଉଛି ମୁଁ ତୁମକୁ ମନା ତୁମେ ନ କର। ଆରେ ଆସ ନା।
तुम्हें तुम माने किए ଆଉ ଏଠି କାହିଁକି ଆସି ଅଛ? ଆରେ ମୁଁ କୋଉଠି ଅଛି ଆଉ ଏଠାକୁ କେମିତି ଆସିଲି? ଏ ବାବୁ ସତରେ କଣ ତମେ ଆମକୁ ଚିହ୍ନି ପାରୁନା? ଆରେ ନା ତ ମୁଁ ତୁମକୁ ଚିହ୍ନି ପାରୁନି। ଚିହ୍ନି ପାରୁନା? ହଁ ହଁ ତମେ ଯଦି ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁନା ତାହେଲେ ତମର ପଛ କଥା ତମର ମନେ ପଡ଼ିଯାଇଛି। ପଛ କଥା? ଆରେ ହଁ ତ ମତେ ସବୁ ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି। ସବୁ ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି ନା? ହଁ ହଁ ତାହେଲେ ଏ ବାବୁ ତମେ କଣ କହିପାରିବ କି ତମର ପରିଚୟ? ପରିଚୟ? ହଁ ବାବୁ ତମେ କୋଉ ରାଜ୍ୟରୁ ଆସିଛ? ତମ ମାତା ପିତା କିଏ? ତମେ କଣ କହିପାରିବ? ଆରେ ହଁ ତ ମୁଁ ସବୁ କହିପାରିବି। ହେଲେ ରୂପସୀ ତୁମେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ହଁ ବାବୁ। ତୁମେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛୁକ ତ? ହଁ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତାହେଲେ ଶୁଣିଯାଉ ମୋ ସତ୍ୟ ପରିଚୟ। ଠିକ ଅଛି ବାବୁ। ଶୁଣ ପରିଚୟ ମୋହର ଶୁଣ ପରିଚୟ ମୋହର କହୁଛି ବିଶ୍ୱାସେ ଶୁଣ ଗହରତେ ତୁମେ ଆଶା ବାଡ଼ି ମୋହର କହୁଛି ବିଶ୍ୱାସେ ଶୁଣ ଗହରତେ ଅକ୍ଷୟ ନାମ ମୋହର ଶୁଣ ପରିଚୟ ମୋହର ଶୁଣ ପରିଚୟ ମୋହର କହୁଛି ବିଶ୍ୱାସେ ଶୁଣ ଗହରତେ ତୁମେ ଆଶା ବାଡ଼ି ମୋହର କହୁଛି ବିଶ୍ୱାସେ ଶୁଣ ଗହରତେ ଅକ୍ଷୟ ନାମ ମୋହର। ଆଲୋ ରୂପସୀ ମନ ଦେଇକି ଶୁଣିଛ ତ? ହଁ ବାବୁ। ମାଣିକ ଗଡ଼ରେ ମୋ ଘର ଅଟେ ମୁଁ ଯେ ରାଜକୁମାର ମାଣିକ ଗଡ଼ରେ ମୋ ଘର ଅଟେ ମୁଁ ଯେ ରାଜକୁମାର ଜଗଦତ୍ତର ଜପିଆର ଜଗଦତ୍ତର ଜପିଆର ରାମଦିନୀ ମୋହର ଜନନୀ ଅଭୟ ମୋ ସୋଦର ରାମଦିନୀ ମୋହର ଜନନୀ ଅଭୟ ମୋ ସୋଦର ଶୁଣ ପରିଚୟ ମୋହର ଶୁଣ ପରିଚୟ ମୋହର ବିଶ୍ୱାସେ ଶୁଣ ଗହରତେ ଆଶା ବାଡ଼ି ମୋହର ବିଶ୍ୱାସେ ଶୁଣ ଗହରତେ ଅକ୍ଷୟ ନାମ ମୋହର। ଆଲୋ ରୂପସୀ ଆରେ ଶୁଣିଲ ତ ମୋ ପରିଚୟ? ହଁ ବାବୁ। ହେଲେ ରୂପସୀ କେମିତି ଘଟଣା ଘଟିଗଲା ମୁଁ କିଛି ଜାଣିପାରିଲିନି। ତୁମେ ଜାଣିଛ କି? ହଁ ବାବୁ ମତେ ମୋ ବା
सब किछि कहिचंती सब कहते ए बाबू तमे जानिछ मो बा जितेबिली सेई जंगल मध्यकू औषध संग्रह करबा पई जाइथिले हाँ सेई समय जड़े पापी तुमको रक्ताक्त भाव में मारिदे जंगल में फिंगी दे चली जाइथिले आउ सेई समय मो वैद्य पिता जाई तुमको उद्धार करी से आम घर को आनी आउ ए बाबू तमर हाथ गोड़ मध्य सब भांगी जाइथिला मो बा औषध देला बेलठू एबे तमे संपूर्ण भल ही जाइचा सतरी पसी तुम पिता मोर पुनर्जन्म देथिबारु तांको पाद तले कोटि कोटि शरण आउ तुम मो सेवा यत्न करी मो जीवन बंचैछ तेणु मु तुम पाखरे चिर ऋणी नाई बाबू नाई मु तुमर कर्तव्य ही करिछि हेले रूपसी तुम परिचय कहबनी मो परिचय शुणब हम सुनबाकू चाहूछि ए बाबू मु होउछि एई सबरापल्लीर पुंडरीक वैदंकर एकमात्र अली अली झिया नाम मोर अंजलि कौन कहला अंजलि तुम नाम अंजलि हाँ सतरी तुम नामटा खूब सुंदर है सतरे ए बाबू हेले ना मु तुमको ना अनेक दिन ठू गोटे कथा कहबी बोली भावुची कथा ठीक कहबा हाँ हेले मु एमिति कथा केमिति कहबी मते टिके लाज लागुची कौन कहला कथा टे कहबा पई तुमको लाज माडुछि देख मु एमिति कथा काहाकू भी कहि नाही सेति पई मते टिके लाज लागुची देख अंजलि तुमे जदि कहबनी ताले मु केमिति जानि परिबी ताइले कहूची बाबू कुह ए बाबू हाँ मुन्ना हाँ तुमे तुमको मते मु अरे हाँ तुमे तुमको मते मु तुमको भला पाउची कौन कहला मु तुमको भला पाउची ओ तुम मते भला पाओ सतरे अंजलि तुम मते केते भला पाओ तमे जानिबा पई चाहुचे ना हाँ हाँ ए कोई जेमिति जनकू भला पाए कहीं जेमिति जन्मकू भला पाए मयूर जेमिति मेघकू भला पाए मयूर जेमिति मेघकू भला पाए ठीक सेमिति मु भी तुमको भला पाए ओ ठीक सेमिति तुम मते भला पाओ हेले अंजलि हाँ भला पाए तुम कौन करबा भला पाई मु तुमको पाइबा पई चाहुची बाबा हेले अंजलि मु तुमको भाई पारिबिनी हेले काई की कहीं ना और तुम तो जानिछ मु हेउछि राजपुत्र आ मो पिता होछन्ति माणिकगढ़र राजा और तांको आदेश बिना मु तुमको केमिति भाई पारिबी ए बाबू मु ठीक जानिछि मु जने गरीब घरे छिया बोली तमे मो भला पाइबा को अस्वीकार करछ ना अरे ना अंजलि ना और सेमिति नुहे देख अंजलि तुम जदि मो सहित रहबा पाई चाहुछ ताहले संगात होई रहबा संगात हाँ नाई रे बाबा नाई मु संगात रही पारिबिनी मु तुमको भला पाउछि माने मु तुमको जेमिति ले बाहाबा पई चाहुछि तुम सत कहूछ आज मु सत कहूछि एटा जमार भी गप नुह प्रेम गप आओ तू कहना लकृति प्रवीणा प्रेम गप आओ तू कहना प्रेम गप आओ तू कहना लकृति प्रवीणा प्रेम गप आओ तू कहना प्रेम गप आओ तू कहना लकृति प्रवीणा प्रेम गप आओ तू कहना सेवा करी तुमे करी देल ऋणी तुमे पराते ही सेवा रजे सेवा करी तुमे करी देल ऋणी तुमे परा
से ही से बरद कोई से जाले मते फसाना से जाले मते फसाना प्रेम गप आउ कहना प्रेम गप आउ कहना प्रेम गप आउ कहना এটা ঠিক হওনি कौन ठीक होगी আলে তুমি ମୋ ସେବା ଯତ୍ନ କରି ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇଛ ବୋଲି ମୁଁ ତୁମକୁ କିଛି କହୁନି नहिले ନହେଲେ ନହେଲେ ତୁମକୁ ଏଠାରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଇଥାନ୍ତି सतरे ଆଲେ ଅଞ୍ଜଳି ମରଣରୁ ବଞ୍ଚାଇଛ ଜୀବନଟି ମୋର ଜୀବନଟି ମୋର ଜନ୍ମ ଦେଇଗଲ ସାଜି ଆପଣାର ମରଣରୁ ବଞ୍ଚାଇଛ ଜୀବନଟି ମୋର ଜୀବନଟି ମୋର ପୂର୍ବ ଜନ୍ମ ଦେଇଗଲ ସାଜି ଆପଣାର ନ ଖାଇ ନ ପିଇ ସେବା ତୁମେ କଲ ଶୁଖିଲା ଚେରରେ ପାଣି ଢାଳି ଦେଲ ନ ଖାଇ ନ ପିଇ ସେବା ତୁମେ କଲ ଶୁଖିଲା ଚେରରେ ପାଣି ଢାଳି ଦେଲ ଭୁଲିଗଲି ମୋ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୁଲିଗଲି ମୋ ଯନ୍ତ୍ରଣା ପ୍ରେମ ଗପ ଆଉ ତୁ କହନା ପ୍ରେମ ଗପ ଆଉ ତୁ କହନା ପ୍ରେମ ଗପ ଆଉ ତୁ କହନା सत्य तुम्हें पागल हो जाइछ हाँ मु तम प्रेम रे पागिली जाइछि आलो मु तो तुमको भल पाइनी तमे मते भला पाओनी हाँ और कहीं मो पछरे पड़ीछ कहल सतरे भला पाओनी सतरे मु तुमको भल पाइनी हेले ना मु तमको नहीं अनेक स्वप्न देखि सारिछि तमे मो मथरे सिंदूर आ मो हाथरे शंखा दे तमे तम राज्य को नहीं जीव बोली कौन कहल सिंदूर आउ शंखा हाँ देख अंजलि मु तुमको दे पारिबिनी दे पारिबनी हाँ सतरे ए मते सिंदूर टोपे दे मते शंखा दी पट दे मते सिंदूर टोपे दे मते शंखा दी पट दे कही हेउनी रही हेउनी कही हेउनी रही हेउनी मते बहु करी नहीं जा रे राहुता धरी नहीं जा मते बहु करी नहीं जा रे राहुता धरी नहीं जा
ସତରେ ବେଶୀ ଭାଉ ଖାଉଛ। ଆରେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି। ଭଲ ପାଉନି? ହଁ ପାଉଚି ମୁଁ ଭଲ ପାଉଚି ତତେ। ପାଉଚି ମୁଁ ଭଲ ପାଉଚି ତତେ। ମାଗୁନାହିଁ ଘୋଡ଼ା ହାତୀ, ମାଗୁନାହିଁ ଜନରାତି, ମାଗୁନି ତତେ ରାଜଉଆସ, ମାଗୁନି ତତେ ରାଜଉଆସ। ମତେ ବୋହୁ କରି ନେଇ ଯା ରେ, ମୋର ହାତ ଧରି ନେଇ ଯା। ମତେ ବୋହୁ କରି ନେଇ ଯା ରେ, ମୋର ହାତ ଧରି ନେଇ ଯା। ମୁଁ ଏତେ କରିକି ବୁଝେଇଲି, ହେଲେ ତ ସେ ମୋ କଥାକୁ ଜମାରେ ବି ବୁଝିଲେନି। ଏ ସାଙ୍ଗ, ପରିବେଷଣ ହେଇଯାଇଥିବା ଦୃଶ୍ୟରେ ତଥା ତମେ ମାନେ ଅଛ ବୋଲି ଏଇ ଯୁବରାଜ ଲାଜେଇ ଯାଉଛନ୍ତି। ତମେ ମାନେ ଗୋଟେ କାମ କରେ ନା, ତମେ ମାନେ ସେଇ ନଈକୁଲାକୁ ଯାଇ ମତେ ଅପେକ୍ଷା କର। ମୁଁ ଯେମିତି ହେଲେ ବି ଏଇ ପରଦେଶୀ ବନ୍ଧୁକୁ ନିଜର କରିକି ଯିବି। ଯେମିତି କଲେ ବି ପଟେଇକି ଆସିବା ତ। ଠିକ ଅଛି ଲେ ସାଙ୍ଗ, ମୁଁ ଯେମିତି ହେଲେ ବି ଏଇ ପରଦେଶୀ ବନ୍ଧୁକୁ ହିଁ ପଟେଇକି ଯିବି। ତାହେଲେ ଯାଉଛୁ ଲୋ। ତାହେଲେ ଯାଉଲେ ମକରା।